जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आशा करत हूँ आप सब बढ़िया हो, मस्त हो। मोर यूट्यूब चैनल मुस्कान निशा डेली व्लॉग में आप सबके स्वागत है। हमन बैठे हैं, चॉकलेट खाहूँ, चॉकलेट किटकैट। कौन कौन ला पसंद है चॉकलेट, बताओ। मोला तो बहुत पसंद है, मोर फेवरेट है किटकैट। वो लइका मन कैसे खेला। ठीक करत तोर बाबा घरे। का का खाय ल दे दे हस किटी मोटू, चिप चिप करत हे। हाँ, जेली चिप चिप करत हे। तो देख, चल उठ, नहीं खाएगा, दे दे चाचू। देखो संगवारी हो, हमन बैठे हैं शाम के। काढ़ा बना के पीबो अपन। ते पीबे काढ़ा? मैं अदरक लहसुन वाला, अदरक वाले भी लहसुन वाले, अदरक और इलायची। कब बैठे बैठे लगत हे, कभी आवाज आथे, कभी आवाज खराब आथे, त बना के पी लेथन। लौंग, इलायची, काली मिर्च को मस्त लगथे। मोर लाडो शाम हो गए तो कैसे तैयार होत, देख ना मम्मा कहत हे। जय जय बोल दे, जा मोबाइल देख के, जय जोहार बोल दे, जय बोल दे, जय बोल दे सोनी, जय जय कर, राधे राधे कर दे, राधे राधे। नहीं देखो कहत हे, अपन मन के देखथे त अच्छा लगथे। राधे राधे कर दे। मम, मम, मम पीबे, खाली मम्मा कायल छोड़ के मम कहत हे। अभी बड़ा भजिया खाइस हे का? बड़ा भजिया खा हे अउ दूध भी पियत। क्या करी लाडो? का करत हस बेटी? लाडो, मम पियत हस? हूँ कहत हे, हूँ कहत हे। लाडो, का का बोलथस, बता दे तो। मम्मा बोलथे, कथे, मम्मा। मम्मा बोलथे। तो का करथस मम्मा? एकदम धीरे से बोली, "पप्पा" करके। कोई सुनाई भी नहीं दी। देखिए आवाज कैसे हो जात हे पल पल में। मौसम बदलथे, इंसान बदलथे, वैसे आवाज भी बदल जात। लाडो बहुत खुशी होथे, खुश हो जाथे पियत पियत ना। गंदी, छोना गंदी, छोना गंदी, छोना गंदी, छोना गंदी। देख, हमन सो गे रहेन कितना टाइम, 2 बजे सोए हन, 4:30 बजे उठे हन, नींद खुलिस 4:30 बजे, और 5:30 बज गे तब मैं तैयार होके नीचे आए हूँ। अउ बताए ला कहत हे, नवा कपड़ा पहने तेला बता का के कहत हे दीदी ह। नवा नवा घर में पहनत, घर पहने पर नहीं है। का साग बना है? का? देखा? तो आहे जो बिहाने कहा। चलो, हमन काढ़ा बना के पी लेथन, तब बढ़िया लागी मोला। मोर गला अच्छा होही, तब तो मैं बोल पाहूँ मोबाइल में, ऐसे बोल नहीं पाहूँ ऐसा में तो। पूरा ढक हो जाइए, कंटिन्यू व्लॉग डालना है तो बनाना तो लगही वीडियो मोला, बिना वीडियो बनाए कैसे चलही? संगवारी हो, पहले चाय मढ़ा लेथों, ओकर बाद मिलथों, ठीक? बताओ संगवारी हो, मोर चाय खौलत हे, चाय पीने में। वीडियो देखथो तो लाइक तो कर दे करो संगवारी हो। अब कैसे कम ज्यादा हो जात हे, कैसे कम हो जात हे संगवारी हो, कभी सब्सक्राइबर भी ज्यादा हो जाथे, कभी कम हो जात हे। 50 तक तो जाते कि नहीं, का मजा आथे। जल्दी जल्दी सब्सक्राइबर बढ़ो। का हो? और लाइक करे करो, लाइक, सब्सक्राइब, सब्सक्राइब तो जल्दी से करो। देखथन, चलो हमर चाय ला देख लेथन वो। चाय तो होए खौलत हे। टिफिन में बनाए हंव, काबर मोर बर बस बनाना है, बाकी जन के लिए चाय बन गे हे। अब मोला काढ़ा पीना है। अदरक, इलायची, तुलसी पत्ता, हल्दी, लौंग, एमन में पीबे ना तो जल्दी से वो हो जाथे। गला में कफ बैठे रही, खांसी लगथे ना, जल्दी ठीक होथे। ए साल के पहला खांसी हरे मोला धरे हे ते, पहला खांसी अउ कफ भी पहला बार बैठिस। अब पिछले साल के तो पिछले साल देखे जाए। वो भी पिछले साल के जो होना रहिथे। ए साल के यही बस हे पहला। एंडिंग होही त एंडिंग ला भी बताओ। ये साल के एंडिंग हरे करके, ठीक। दीदी मन ऊपर में हवे, दीदी अउ सासू मैया ऊपर में, मैं बैठे हंव नीचे में। मोला घर ला देख बोली त देखत हंव। कोई उठा के तो नहीं लेगे, लेकिन देखे लग जाथे ना, गाय वाय आ जाथे त, नहीं तो कोई भी अउ इंसान मन ही आ जाथे, कुछ नहीं होता है तो कुछ तो देखे रहे। हमन नहीं जाने कोन हरे कर, अंते गांव के हरो त कोन जाने, कोई नहीं जाने। जानथे अड़ोसी पड़ोसी बस जानथे, अउ कोई नहीं जाने। मनीष के साली हे कके जानथे, मनीष मोर जीजा के नाम हे त। मंदिर में घलो जान जाथे, हाँ, एकर साली हे कके। बढ़िया, कम से कम जान तो जात ओतके में, लेकिन ओतका जन में कोई तो सब्सक्राइब कर दिस मोर वीडियो ला। कोई सब्सक्राइब नहीं करे, लाइक घलो नहीं करे, मोला जानथे भी नहीं जाने, वीडियो में नहीं पता। इंस्टाग्राम में बस देखे होही, अउ यूट्यूब में देखो, जल्दी जल्दी सब्सक्राइब करो मोर वीडियो वाला। कहाँ चाय बन गया? पिया। एखन जुड़ान दे तब पीहूँ। जर जी मुँह। देखा तो पल पल में ना आवाज बदली, अभी ठीक आत ना, आज फिर से बदल जी। एक घांव खांसी आना भी आफत है, नहीं आना भी आफत है, जब तक कफ नहीं निकले तब तक। कहाँ गाना बजत हे? देख, कॉपीराइट मत आ जाए। डबल बनाए लगथे वीडियो, मतलब वॉइस ओवर करके बनाए लगथे। वॉइस ओवर तो अभी तक नहीं करे हूँ, मोर पास माइक भी नहीं है वॉइस ओवर करे बर। अउ वॉइस ओवर करे बर माइक भी ले लूँ त थोड़ा दिक्कत जही अभी बनाए में वीडियो। आज सोचू कतका बोलत होही कर। अब मोर कोई कोई कमेंट कर दे रहिस ना इंस्टाग्राम में कि ते बोलस नहीं, यूट्यूब में बोले कर अच्छा से ऐसा करके, डर्राथस काबर ऐसे करके। त देख लू आज वीडियो मन ला। उमन ला भेज दूँ वीडियो मन ला, देख लू कतना बोले हूँ यूट्यूब में करके। हाँ ना, ऐसी बोल देथे। अब शुरू शुरू में कोई भी कैसे बना ले वीडियो मन ला, नहीं बना सके। चलो मैं चाय पी के मिलती हूँ।